आप सभी के आवे खातिर काफी काफी शुक्रिया। आयावे के बाद कैसे कि मोर तारा चंडी मैया के, मोर तारा चंडी मैया के महिमा अपार बा। मोर तारा चंडी मैया के महिमा अपार बा। मोर तारा चंडी मैया के महिमा अपार बा। मोर तारा चंडी मैया के महिमा, मोर तारा चंडी मैया के महिमा अपार बा। अरे मोर तारा चंडी मैया के महिमा अपार बा। चंडी मैया क्या बात है। भगता के ये पुकार बा, लेकिन ऐसा ना हम चाहते नहीं जितना भी हमारे भैया लोग बड़े